मेरठ के। और कहने लगी क्या कि ओढ़ना संगवाले तेरा हो पल्ला लटके, अरे ओढ़ना संगवाले तेरा हो पल्ला लटके। अरे झाझका में बैठ गोरी राह मेरठ के, ओढ़ना संगवाले तेरा हो, अरे पल्ला लटके, ओढ़ना संगवाले तेरा हो, अरे पल्ला लटके। ओए होए। नू कहने लग्या कि झाझके मां बैठ गोरी राम रट के और ओढ़ना संगवाले तेरा पल्ला लटके। नू कहने लग्या कि जब तेरी मेरी शादी हो रही थी, जब फेरे पड़ रहे थे, तो मेरी सासू ने मेरे ते के के बोला और मेरी साली के कहने लगी, के बताया? हाँ! हाँ! ओहो! हे रे मन्ने ते रे, हे रे मन्ने ते पुचकार गई मेरी सासू और मेरी साली। तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। हो, तन्ने देगी राम राम या मुंह बटुए से आली। और मैं तेरा दूल्हा ठा लूंगा दूल्हे बेटे की ताली। धन धन सैं तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। धन धन सैं तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ओ हो हो हो, धन धन सैं तेरे मात पिता जिन लाड लड़ा के पाली। ढूंगे ऊपर चोटी रे काली। ओए ढूंगे ऊपर चोटी काली। झाकड़ जुलट के। ओढ़ना संगवाले तेरा हो, अरे पल्ला लटके। अरे ओढ़ना संगवाले तेरा हो, पल्ला लटके। अरे हाय हाय ये मजबूरी, मौसम और ये दूरी। अरे हाय हाय ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी, मुझे पल पल है तरसाए। तेरी दो टकिया की नौकरी में मेरे लाखों का सावन जाए। हाय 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 ये मजबूरी, ये मौसम और ये दूरी। ओ, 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 आ, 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 बेटे रे, मारेगा प्रकाश। ओ भाई, ओ ढोलक आज तो कई दिन में बजा रहा है। कहते हैं कि जब किसी की नई नई शादी हो ना ताई, तो छोरे के मन में लड्डू फूटते रहे जब तक दुल्हन का मुंह ना देख ले। आए हाय। और कहते हैं कि ब्याह का लड्डू जो खाए वो पछताए और जो ना खाए वो भी पछताए। तो ताई, तमने तो लाडू को चूरमा ही बना दिया। हमारे ताऊ जी बड़े गौर से सुन रहे हैं। ताऊ, बढ़िया लाग रही रागनी, समझ में आ रही है? हेलो। हाँ जी। बाबा खेतो गया कर रहे हैं? बाबा खेता जी दिखाई नहीं दे रहे। बैठो, बैठो। बैठे हैं, बहुत पाछे बैठे हैं। राम राम जी। नू कहने लग गया कि देख, तेरा मेरा ब्याह तो हो लिया, लेकिन ये जो तेरा लंबा सा, इतना लंबा सा घूंघट है ना, बस इसने ठा दे एक बार। हाय, हाय। और के कहने लग गया? हे री झाझके मां, ओए, हे री झाझके मां जितने माणस सारे सो लिए। हाय। बटुए से ओली एक बे घूंघट खोलिए, बटुए से ओली एक बे घूंघट गाम के हैं, अभी उनने पता नहीं कि तेरी मेरी शादी हो गई। अगर मैं गांव जाऊंगा तुझे लेकर, तो मेरे यार दोस्त मेरे से क्या बोलेंगे?" के बताया? के बोलेंगे? और जितने थे मेरे यार बाहर के, सारे लड़ेंगे। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ अरे दोष धरेंगे। लुकमा ब्याह करवा लिया, सौ सौ दोष धरेंगे। मेरे मात पिता भी राजी हो जब घरां बड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए, फूल झड़ेंगे। देवर कह के बोल्या करिए, फूल झड़ेंगे। रे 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 रे, देवर कह के बोल्या करिए, फूल झड़ेंगे। हाँ, बोलिए बतला लिए रे। बोलिए बतला लिए। अरे ओढ़ना संगवा ले तेरा हो। पल्ला लटके, ओढ़ना संगवा ले तेरा हो, पल्ला लटके। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो। हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो, कोई शिकायत अगर हो, हमसे गिला करो। पर तुम मिला करो। हाँ, मैंने भी प्यार किया है। हाँ, मैंने भी आज प्यार किया है। और हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे। हमसे मिला करो, हमसे मिला करो। और बाबा खेताराम जी थनवास गांव से हमारे बीच पहुंचे हैं। बहुत बहुत धन्यवाद दादाजी का, धन्यवाद। आइए। और जिन्होंने प्रेमी सज्जनों ये रागनी लिखी, मांगेराम जी ने बताया कि मुझे गाने बजाने का शौक हो गया और मैंने सांग करना शुरू कर दिया। और कहाँ से शुरू कर दिया और कहाँ का रहने वाला हूँ, क्यूकर क्यूकर मेरे खटक लगी गाने की, के बताया भला? हाँ। हे रे रोहतक से रे। आहा। बेटे रे। आहा। रोहतक शहर जिला हमारा, हरियाणे में नाम हो, सोनीपत तहसील लागती और पाणछी सै गाम है, सोनीपत तहसील लागती। पाणछी सै गाम। और आशिकी में सांग सीखा जमींदार काम। लख्मीचंद गुरु जाटी आले, गंगा कैसा धाम।